संगवारी हो, नमस्कार, जय जोहार। संगवारी हो, एक बार फिर आप सब झन बर कुछ खास वायरल वीडियो लेके आए हूँ। संगवारी हो, आप मन ला मैं एक वीडियो ला दिखाहूँ और वीडियो ला देखे के बाद में आप मन कमेंट करके बताहू कि का जिन बेटी हे, बहिनी हवय, वो सही बोलत हे कि गलत बोलत हे। और साथ ही साथ भाई, एकर ऊपर कतका ज्ञान हो सकत हे, ये चीज ला भी कमेंट करे ला झन भुलाहू। तो चलो, आप मन ओकर पहली वीडियो ला देखव, ओकर बाद फिर संगवारी हो, एकर बारे में हमन बात करबो। हम ना एक ऐसे समाज में जीते हैं जहाँ पत्थर के मूरत को लगते हैं छप्पन भोग। भूखे नंगे तड़पते सो जाते हैं लोग, भूखे नंगे तड़पते सो जाते हैं लोग। मजदूर को मजदूर समझिए, मजबूर नहीं। गरीब को काम दीजिए, दान नहीं। और अगर दान देने के इच्छुक है तो जीते जी रक्तदान दीजिए और मरने के बाद अंगदान देकर मरते हुए लोगों को जीवन दान दीजिए। यही है सच्ची देशभक्ति, यही है सच्ची राष्ट्र प्रेम। न सरकार मेरी है, न रब मेरा है, न सरकार मेरी है, न रब मेरा है, और ये ना ही बड़ा सा नाम मेरा है। बस इतनी सी बात का गुरूर है मुझे कि मैं भारत की हूँ और ये भारत मेरा है और ये भारत मेरा है। त संगवारी हो, ये जो नोनी हवय, जो इतना सटीक और इतना बेखूबी से बात बोलत हे, जो कि हर लोगन के दिल और दिमाग में बैठी। संगवारी हो, ये जो नोनी हवय, वो हवय झारखंड के बेटी हरे, नोनी हरे, और ये जिन बात बोलत हे भाई, वो सही बात है, ठीक है। और साथ ही साथ एक चीज और बताना चाहता हूँ, घर के बेटी हो चाहे घर के बेटा होवय, जितना ज्यादा हो सके पढ़ाओ लिखाओ, काबर कि भाई शिक्षा ही शेरनी के दूध है, जो पीही वही दहाड़ही। एकर वजह से संगवारी हो, घर के चाहे बेटी होय चाहे वह बेटा होय, इतना ज्यादा पढ़ाओ, इतना ज्यादा पढ़ाओ कि अगर खुद के लिए आवाज अगर उठाए ल सीख गए, समझ जाओ कि वो शिक्षित हो चुके हवय। संगवारी हो, एकर वजह से ये वीडियो के माध्यम से आप मन ला कुछ तो सीख मिलिस होही, और का सीख मिले हे एला कमेंट में जल्दी जल्दी बताहू, काबर कि भुलाहू मत। और ये वीडियो ला इतना ज्यादा शेयर कर दो कि लोगन तक पहुंच सके, बेटी के नया नाम हो सके, और साथ ही साथ लोगन मन ये वीडियो ला देखे तो कुछ तो सीखे एकर वजह से। तो ठीक है फिर संगवारी हो, ओतका मा जय जोहार और जय छत्तीसगढ़।